भेजल रनी है बाजार करे के रहे का जरूरत अनहार करे के मिलता पहुँचनी हो अरे भेजल रनी है बाजार करे के रहे का जरूरत अनहार करे के सब आइल घाटे लगब बेटा टे कहे ओइनी हया तना लेट से भाई टाइम देखो त नहीं अरे लेके आईनी हो कि अरे लेके आईनी हो कि उखिया मुखिया जी के खेत से तो मिलल नहीं हो दुगुना रे टप मार के तसे उखियो महंगा हो का जी अरे सस्ता मिलल हो हमरे वोट लेने जीतले हां हां जी ठीक है कहली सेब नारियल ताजा टाइम से लइलो सब फल राजा का भई अरे कहाँ से ले आई कि मिलल ना बजरिया में उख धनिया अरे उख धनिया भइल दुख धनिया होला कहीं ऐसे बताई पिया कैसे जी टाइम उतर गइल चेत से हे छठी मैं इनके बुझी लेके आईनी हो और लेके आईनी हो कि उखिया मुखिया जी के खेत से हम मिलल नहीं हो कि दुगुनो रे टप मार के तसे हाजी का सोचो महती बड़ी कोई दिहनी रौरा पिया देवर जी घाटे लइले दौरा पिया सुना का अर्घ में न साझे शामिल भइनी पूरा फील कइनी न शामिल भइनी रहली न ससुए हो नील कमला सुहम अर्घ दिबैनी हा जेठ से काहे हपत हर लेके आईनी हो सुना हर लेके आईनी हो तब खिया मुखिया जी के खेत से हम मिलल नहीं हो कि दुगुना रे टप मार के से अरे जल्दी जल्दी चली